बाय अब्दुल रहमान। रिकॉर्डिंग लइका के बुद्धि बाटे राखतनी तोप के, लइका के बुद्धि बाटे राखतनी तोप के। सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के। सुखले घोटाते नहीं चाही जीव पोत के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के। म्यूजिक बाय अब्दुल रहमान। कबो नहीं करे लग जवानी हमर सुध हो, लइका समझ के पिया बतानी दूध हो, बुझल। कबो नहीं करे लग जवानी हमर सुध हो, लइका समझ के पिया बतानी दूध हो। जेहिया तो सुता तारो रोजे रोजे लोट के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के। सेजिया के सुख भूख मिले नहीं पति, ससुरा ले याद पिया दिन कैसे कटी, बोली ना। सेजिया के सुख भूख मिले नहीं पति, ससुरा ले याद पिया दिन कैसे कटी। राइट छबिला पूरा करेले सपोर्ट के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के। सुखले घोटाते नहीं चाही जीव पोत के, सुखले घोटाते नहीं चाही जीव पोत के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के, सुतावे बोलमुआ में हरिया के ठोक के। जिला रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। कॉन्टैक्ट नंबर 91 23 12 12 58।